राम राम सा, जय माताजी री सा। मैं सुण्यो हूँ के आपारे राजस्थान में आपणी मारवाड़ी मायड़ भाषा री पढ़ाई करना री मान्यता मिलगी है सा। इण बात हूँ मैं तो घणी राजी री हूँ सा। केवूं ना मैं तो चैत बैसाख हिंदी महीना ही आवे, पण अण महीना री कदी पढ़ाई नी री है सा। अण महीना रो आपारे टाबरों ने थोड़ो भी ज्ञान नी है सा। और चैत बैसाख जेठ आषाढ़ सावण भादो आवोज काती मिगसर पो माह फागण, अण महीना रो ज्ञान रेवणो बहुत जरूरी है सा। टाबरों ने तिथि में भी ठा नी पड़े। टाबरों ने पूछ्यो रो के आज कई दिनांक है तो झट बता दे, और पूछ्यो रो के आज कई तिथि है तो नी ठा पड़े टाबरों ने। इण वास्ते तिथि रो और अण महीना रो ज्ञान रेवणो बहुत जरूरी है सा। मैं तो घणी राजी री हूँ के आ मान्यता मिलगी और टाबरों ने आ भी पढ़ाई रेवणी बहुत जरूरी है सा। राम राम सा, जय माताजी री, जय ठाकुर जी री।